धम्मानुधम्मं पटिपत्तिय बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिय धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मं पटिपत्तिय संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिय जाति जरा व्याधि मरणम्ह परिमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। सुखी जुइमा, निरोगी जुइमा। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। विकालभोजना वेरमणि सिक्खापदं समादियामि। नच्च गीतवादित विसुकदस्सना मालागन्धविलेपनधारण विभूषणट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। उच्चासयन महासयना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह अट्ठङ्ग उपोसथसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अप्पमादरथा होथ। सचित्त मनु रक्खथ। दुग्गा उद्धरतत्तानं पङ्के सत्तोव कुञ्जरो। उपस्थित श्रद्धालु उपासक उपासिकापिं, श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं, थौं नं छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें गुंला धर्मदेशना अन्तर्गत उपदेशया धाः न्यनेकने यायेगु लागि थुगु बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् सकलें झीपिं मुनाच्वने धुनागु जुल। खला थौं पुन्हि उपोसथ दिं कथं महत्त्वपूर्ण दिं। पुन्हि नं गुंला अन्तर्गतया गुं पुन्हि गुणधर्म युक्त जुइगु महिनाया नं विशेष पर्व कथंया पुन्हि। गुगु पुन्हियात झीसं क्वाति पुन्हि धकाः नं धयाच्वना। क्वाःगु ति रसयुक्तगु बुता बुबः, चाहे व चाना जु, मू जु, बकुला जु, वा थीथी कथंया बुबः सहितगु क्वाति त्वनेगु दिं थौं गुंपुन्हि नं खः। गुलिगुलिस्यां थीथी कथंया धार्मिक क्षेत्रय् वनाः, चाहे सिलुइ वनाः म्वःल्हू वनीपिं दु, रसुवा जिल्ला, हला। यलय् जूसा क्वन्ति थौं भीड जुइ, स्वयम्भुइ नं थौं हुलय् जुइ। न्ह्याम्ह न्ह्याथाय् हुँ, आखिर मन याउँकेत, मन सिचुकिचु यायेत गुणधर्म सञ्चय यायेगु कथं अझ झीगु पुलांगु सांस्कृतिक मान्यता कथं गुंगू बही बाहा चाःह्यू वनेगु धकाः नं धाइ। दीपंकर तथागत लगायत मेमेपिनिगु मूर्ति नं वयेगु ज्याखँ न्ह्याइ। वा गुलिगुलिस्यां थःत रक्षा जुइगु कथं सुरक्षित जुइया लागि रक्षाबन्धन धकाः ल्हातिइ कचिकाचिउ, छपु चिउ, निपु चिउ, ग्वपु चिउ, तर व बन्धन, रक्षाबन्धनय् नं खुसुका दइ, खुति दइ का, छति निति धाःथें दु, मखु ला? गथे झी न्ह्याबलें परित्राण पाठ न्यने धुंकाः परित्राण सूत्र का, उकी विशेषं स्वति चीगु झीसं यानाच्वनागु खःसा, अझ किसान वा कृषकतय्गु भाषां धायेबलय् सिनाज्या यानाः, सिनाः सिनाः ज्या याःगु सिनाज्या, थाकुक ज्या याये धुंकाः आः भचा बल्लाके माल। अय्‌जूगु रोग प्रतिरोधात्मक क्षमता वृद्धि याये माल, इम्युनिटी पावर दय्‌के माल धकाः थुगु क्वाति त्वनेगु प्रचलन न्ह्यात धकाः नं उल्लेख जुयाच्वंगु दु। गुगु क्वाति त्वनेबलय् व क्वाति इमुचा नं झ्वाँय् यायेमाःनि, हला। अय्‌जूगु दच्छि यंकया मुनाच्वंगु व प्रकोप, वायु प्रकोपयात थौं क्वाति त्वनाः छु याये वा? धइजुने म्वाः। थ्व पुलांगु भाषां खः। आः थौंकन्हय् अज्याःगु वायु प्रकोपया वासः ला झीसं इनो त्वनेगु ला, मखु ला, छु छु नयेगु त्वनेगु, थ्व ला तुरुन्तातुरुन्त हे जुइ। तर उलि जक मखु, सांस्कृतिक धरोहर कथं वा पिना वइपिनि वायात सुरक्षा याइपिं, व वायात सुरक्षा याइम्ह व ब्यांचा, व ब्यांचित नं जानक्यू। आः झीथाय् ला ब्यांचित जानक्यू, उखुन्हु सर्पयात दुरु त्वंक्यू, मखु ला? अथें तुं आः हाकनं लिपा वइतिनि। क्वःयात पुजा यायेगु, थिचायात स्वांमां कुखायेक्यू आदि इत्यादि उकथंयागु सांस्कृतिक परम्परा ला झीथाय् दु हे दु। धायेबलय् थौं क्वाति त्वनेगु गुंपुन्हि, अले कन्हय् ला झीपिं हाकनं गुलिं सायावनी, सायावःयात झीसं स्वःवनी, थ्व थःगु थासय् दु। तर मुख्य खँ गुणपुन्हि, गुलिगुलिस्यां गुणयात थःके चाहिँ निपु झीसं प्राप्त याना वनेगु, भिंगु गुणयात झीसं निरन्तरता बीगु, मभिंगु गुणयात झीसं त्वःता वनेगु। गथे सर्पं बिखू त्वःती, व त्वःते धुनेवं वं हाकनं जिगु लं गन दु धकाः माः वइ मखु। बरु झीसं छु याइ, वं त्वःता थकूगु व बिखूयात कयाः न्हापा न्हापा जूसा किताबय् दुने तःसा आखः यक्व वइ ला? थ्व चलन ला दु नि। त्वःता वंम्हय्सिया चप्पुक त्वःता वने धुंकी। अले व खंम्हय्सित हाकनं उकिं छु याना तइ? का व उखे थुखे जुइ ला? मेपिन्सं काइ ला? अले व झीसं मापाया गलय् धाये थें तुं, हला, व झीसं घाना तइगु बरु व अवस्था दइच्वनी। तर मुख्य खँ गुण धकाः धइगु याये नं सय्के माःगु ज्याखँ, गुण धकाः धइगु झीसं लुमंका तये माःगु व नं ज्याखँ। अय्जुयाः गन गन झीसं गुणयात महत्त्व व विशेषता बियाः उकियात च्वछायेगु कथंयागु ज्याखँ झीसं याना वने सइ। अले झीसं थुकथंयागु गुणपुन्हि मानय् यानागुया सार्थकतायात झीसं ध्वदुकः वने फइ। खला झीसं परम्परायात धाने यानाच्वनागु दइ, यद्यपि व परम्परानं झीत छुं न छुं सन्देश रूपी वा चाहिँ नि नैतिक शिक्षा व प्रवाह यानाच्वंगु दइ। अथें अथें छुं नं संस्कृति, छुं नं धर्म संस्कृति व न्ह्यानाच्वंगु ला अवश्य दइ। उकियात लुमंकाः वनेगु थःगु थासय् दु। उकियात लुमंकाः उकिं ब्यूगु सन्देशयात झीसं कःघानाः थःपिनिगु न्हिथं जीवनय् उकियात परावर्तन यानाः वा कःघानाः वनेगु मेगु पक्ष जुइ। अय्‌जुयाः थन झीसं गुगु न्हाचः शब्द छ्यला, गुण खंका वनेगु, गुण याना वनेगु, थ्व ज्याखँ गुबलय् तक झीपिं परिवारय्, समाजय्, गन नं च्वंबलय् झीसं थुकियात कःघाना च्वने फइ, अन झीपिं याउँक न्ह्याये फुगु अवस्था दइ। धम्मपदया गुगु पण्डित वर्गया न्हापांगु गाथाय् छगू अज्याःगु गाथा वइच्वंगु दु कि निधीनं व पवत्तारं यं पस्से वज्जदस्सिनं धकाः। वास्तवय् थ्व गाथा भगवान शास्तां राध धकाः धइम्ह ब्राह्मणया कारणं आज्ञा जूगु खः। तर थ्व गाथां झीत ब्यूगु सन्देश धकाः धइगु सुनानं झीत दोष क्यनादिल, द्वंबिद्वं क्यनादिल धइगु खःसा, व द्वंबिद्वं क्यनादीम्ह व गुम्ह मार्गदर्शक, पथ प्रदर्शक दु। व ला झी गथे धन सम्पत्ति गाडय् यानातःगु धन सम्पत्ति क्यनाब्यूम्ह थें जुइ। झी न्हापा न्हापा जूसा आः नं गनं गनं पुलांगु छेँ थुनीबलय्, हला, कलश लुया वइ ला, हला, गुलि जग्गा न्याःगु खः, व स्वयाः नं अप्वः व कलश छगः, व घः छगः लुयाः उके दुने लुइबलय् अज्याःगु कथंयागु फलिफाप जुइपिं नं दु। हला, झी नं थ्व विहार गु चाहिँ नि शिलान्यास याये धुंकाः थन फुक्कं उखें थुखें गाः मुल। गाः मुयाबलय् जिं थन मस्तय्त नं धायेगु का। थन दादापिं, पुलांपिं दादापिन्सं नं धाःगु खः उबलय्, सुमंगल भन्ते नं थथे थन तःगु दु नि भन्ते, लुया वइ धाःबलय् आः झीत नं आशा जुइ नि ला। अन लुया वइ ला, थन लुया वइ। गन गन मुल अन ला छथाय् माल। आः गन धाय्‌क ममु, अन धाय्‌क लात जुइ। अले थन मस्तय्त नं धायेगु, ज्याइपिन्त नं थन छुं थाय् घः कि छुं लुया वःसा नि धायेगु का। तर आः थन धयाच्वनागु छु, लुया वःसा न्हापा न्हापाया चिन्तन, न्हापा न्हापाया विचार छु, कन्हय् वनाः थुकिं नं छुं ज्या वइ। अय्‌जुयाः झी आः तक नं जग स्वनीबलय् लुँयागु, मला, वा हिरा मोती, मला, थिकेगु थिकेगु अज्याःगु कथं सुरक्षित यायेगु हिसाबं आः थन गाथाय् वइच्वंगु नं उगु ल्हाकातःगु, मला, चाया दुने ल्हाकातःगु धन सम्पत्ति क्यनाब्यूम्ह थें जुइ हं। थःत व दोष क्यनाबीम्ह, हे थ्व मजिल, छं थ्व यायेमाल धकाः सुधार उद्धारयागु लँपु क्यनीपिं, तर झीत धाःसा अःखः जुइ हं। वासः खाइसे च्वनी थें तुं, खाइसे च्वंगु वासलं ज्या ला याइ, तर व खाइसे च्वंगु वासः नयेत झीपिं लालायित जुइ मखु। व थें तुं सुनानं झीत सुवाः बीगु कथं, चाहे मचाखाचायात मां अबुं, छम्ह विद्यार्थीयात छम्ह टिचर शिक्षकं हे धकाः व गु चाहिँ नि बांलाःगु लँपु क्यनीगु कथंयागु गथे व ल्हाकातःगु सम्पत्तियात क्यनाबी थें व दोष क्यनाबीबलय् नं छु जुइ? उकियात उपकार यात धकाः झीसं चाय्‌के फुगु अवस्था दइ मखु। ला। तर ज्ञानी गुणीपिं स्यूपिं थूपिन्सं धाःसा छु याइ कि थःत चाहे ब्व हे बिया जूसां नं थःत सेखय् याइम्ह जूसा, बांलाःगु लँपु क्यनाच्वंम्ह धइगु वं चाय्‌के फुसा अज्याःपिनिगु सत्संगतयात वं त्वःती मखु। अज्याःपिनिगु सत्संगत याना जूसां नं व चाहिँ नि व उन्नतिया निंतिं व बाधक जुइ मखु, व पंगः जुइ मखु, व कचिंगः जुइ फुगु व अवस्था दइ मखु। धायेबलय् थन राधायात क्वंगु थ्व गु गाथा दु। वास्तवय् घटना प्रसंगयात थन गुणधर्म कथं झीसं लुमंकेगु प्रसंगय् गुबलय् व राधा धकाः धइम्ह ब्राह्मण बुद्ध शासनय् दुतिनेया निंतिं भगवान बुद्धयागु समकक्षय् च्वनाः थःगु जीवन सुधार उद्धार याये धकाः वं थःगु हृदय परिवर्तन यानाः प्रव्रजित जुइत व तयार जुइ। प्रव्रजित जुइत तयार जुइबलय् अन वइत सिफारिस याइपिनिगु अभाव जुल। सिफारिस धकाः धइगु न्ह्याम्हसितं आवश्यक जुइ। जो जससँग सम्बन्ध छ धकाः सिफारिस, चाहे वडां याइगु सिफारिस जु, चाहे मन्त्रालयं याइगु सिफारिस जु, चाहे छम्ह विद्यार्थीयात छगू विद्यालयं याइगु सिफारिस जु, गुलि महत्त्वपूर्ण जुइ। तर व राजा सुं गुम्हं सिफारिस याइपिं म्हस्यू धकाः, थ्व ठीक जू, थुइत प्रव्रजित याःसां ज्यू धकाः धाइपिं मरुबलय् वया मनय् तिक्क बिन। हला, गुगु इच्छा पूमवनीगु कारणं यानाः वयागु नया ख्वाः थें मच्वन। व गंसि जुल। लिपा गुबलय् सारिपुत्र महास्थविर न्ह्यःने ध्वदुइ चूलाइ, छन्हु सारिपुत्र भन्ते नं उम्ह राजायात सिफारिस याइ। सुनानं सिफारिस मयाःम्ह, सुनानं विश्वास मयाःम्ह व पात्रयात सारिपुत्र महास्थविरं विश्वास यानाः भगवान शास्ता वइत प्रव्रजित याःसां ज्यू, जिं जिम्मा काये। भगवान बुद्धं न्यना बिज्याइ कि सारिपुत्र, सुनानं सिफारिस मयाःम्हसित छं छाय् सिफारिस यात? खः भगवान शास्ता, थुम्ह राजा ब्राह्मणयाके अज्याःगु श्रद्धा आस्थायागु कुसा दु। जि छकः राजगृहलय् भिक्षाटन वनाबलय् थ्व राजा ब्राह्मणं छगू चम्चा भिक्षा दान ब्यूगु दु। छगू चम्चा भिक्षा दान ब्यूगु व घटनायात लुमंकाः सारिपुत्र महास्थविरं राजा ब्राह्मणयात छु यात? सिफारिस यात। कतञ्ञू कतवेदी पुग्गलो, हला, दुर्लभो पुरिसजञ्ञो धकाः धाःथें तुं, हला। वास्तवय् थुगु कृतज्ञता गुण स्वयेबलय् नित्य थें च्वं। तर सारिपुत्र भन्ते नं उगु गुण लुमंकूबलय् उम्ह राजा ब्राह्मणयागु प्रव्रजित जुइगु इच्छा पूवनसा सारिपुत्र भन्ते गुम्ह छकः लँय् जुयाच्वनीबलय् थःगु चीवरया च्वः लुतुलुइ। हला। व लुयावनी। उबलय् छम्ह बचा दिकःम्ह श्रामणेरं सारिपुत्र भन्ते छलपोलयागु चीवर च्वः लुल धकाः क्यनाबीबलय् सारिपुत्र महास्थविरं साधु साधु धकाः उबलय् गुगु व गु कृतज्ञता ज्ञापन याःगु घटनाक्रमत झीसं पालि साहित्यय् अध्ययन यानावने फु। थ्व धइगु मतलब गुण धकाः धइगु याये नं सय्‌केमाः, गुण धकाः धइगु झीसं लुमंका नं तये फय्‌केमाः। तर मनूतय्‌गु स्वभाव ख्वला तर्‍यो लौरो बिर्स्यो। थःत माल, चाकली, चापलुसी, छल, कपट, झेः न्ह्यागु नं यानासां नं व ल्यूल्यू, ल्यूल्यू, न्ह्यः न्ह्यः, न्ह्यः न्ह्यः जुइगु व प्रवृत्ति मनूयाके दइ। तर थःत म्वाःल, ध्वाकथं छ्वया। मां नं धाइ मखु, अबु नं धाइ मखु, दाजु, किजा, तःकेहेँ, पासा, भाइ, हला, थःगु जनता आदि इत्यादि छुं छुं हे धाइ मखु। छाय्? उबलय् स्वार्थं ज्याखँ याइ। उबलय् वइगु मनं स्वार्थं मूलमन्त्रस्यं स्वाहा जक धाइ। थःगु गय् यानाः जीकेगु, थः जक, थः गय् यानाः कतलाकेगु, अय् जक स्वइबलय् अले झीगु मन छु जुइ? अन कृतज्ञता गुणयात लुमंकेगुपाखे झीपिं न्ह्याइ मखु। अय् धकाः झीसं सुइतं उपकार यानातया, गुण यानातया, व गुणयात न्ह्याबलें झीसं जिं थथे यानातया, अथे यानातया धकाः जक लुमंका च्वँ धकाः नं भगवानं धयादी मखु। व लुमंका च्वंबलय् छु जुइ? झीत हाकनं याउँइ मखु। झीत झ्याकुसे च्वनी। जिं थथे यानातया, अथे यानातया जक धायेबलय् व न्यनाच्वनीम्हय्‌सित नं न्ह्याबलें थथे यानातया, अथे यानातया, वल, वल, वया फसि प्वाः धाइबलय् झीत नं याउँसे च्वनी मखु। थः हे मचाखाचा जुल। नापं च्वनीपिं न्ह्याबलें मां नं थ्व यानातया, व यानातया जक धाइ। बाः नं न्ह्याबलें थ्व यानातया, व यानातया धाइ। जिमित बुइकातसिं नके त्वंके व यायेमाः, थ्व यायेमाः, थ्व ला जिम्मेवारी खः नि धकाः अले हाकनं अज्याःगु जवाफ बीबलय् ला चुप्प म्हुतुइ धौ फिनाः सुम्क सुम्क च्वनेमाःगु अवस्था नं वइ। अय्‌जुयाः न्ह्याबलें झीसं थःम्हं यानागु गुण चर्चा थःम्हं यानातयागु मखु, तर सुनानं याःगु उपकार गुणयात बरु थःपिन्सं लुमंकेबलय् न्ह्याम्ह हे जु, शत्रुं हे याःगु गुण जूसां नं व लुमंकेबलय् छु जुइ? मन याउँसे च्वनी, मन हल्का जुइ। अय्‌जुयाः उपकार धकाः धइगु, गुण धकाः धइगु याये नं सय्‌केमाः, यानातःगु उपकार गुणयात झीसं लुमंका नं तयेमाः। व लुमंका तये फत धइगु खःसा छु जुइ, थः परिवार दुने, थःगु समाज दुने व बांलाःगु संस्कारयात झीसं बढावा ब्यूगु जुइ। अज्याःगु संस्कारयात झीसं फलय् फुलय् यानाः न्ह्याका तयेमाः। धायेबलय् थन गुणयागु झीसं चर्चा यानाच्वना। वास्तवय् गुण फुक्कस्यां दइच्वनी। अवगुण नं दइच्वनी। तर झीसं छु धाइ, गुण स्वयाः नं बैगुण लुमंका तये। लुमनाच्वनीगु का, छु याये? मनूया ख्वाः खंके जितः पन थथे याः धकाः लुमंके का समस्या। बैगुण। अय्‌जुयाः झीसं थन गुणया खँ ल्हाये, बैगुणया खँ मखु, छाय्‌कि गुण पुन्हि खः, थौं गुणया हे खँ ल्हायेगु दिं का। गुबलय् झीसं मिलिन्द प्रश्न धकाः धइगु ग्रन्थ अध्ययन याइ। मिलिन्द प्रश्नय् भन्ते नागसेन प्वथें तुं जुजु मिलिन्द, गुम्हसित ग्रीकया जुजु मिनान्डर धकाः नं धायेगु याः। छगू ऐतिहासिक ग्रन्थ कथं पुष्टि जुइ धुंकूगु थ्व मिलिन्द प्रश्न धकाः धइगु सफूया अन्त अन्तय् छलपोल छिकपिन्सं उगु सफू पुइका बिज्यात धकाः धइगु खःसा, उगु सफूया अन्त अन्तय् उपमा कथाया रूपय् अन प्रश्नया रूपय् न्ह्यब्वइतःगु खनी। व उपमा कथा कथं अन थीथी कथंयागु उपमा वर्ग वइच्वंगु। गथे गधाया विषयत कयाः, सिंहया विषयत कयाः, समुद्रया विषयत कयाः, प्वथें तुं पृथ्वीया विषयत कयाः, झंगःपंक्षीया विषयत कयाः, सुया सुया गुण दु, लःया विषय, मियागु विषय, व फुक्कसिगु थःथःगु गुण दु, तर व गुणयात झीसं म्हसीकेमाः। गुण दु थें तुं अवगुण नं दइ, व अवगुणयात नं झीसं म्हसीकेमाः। अवगुणयात झीसं छुट्टै छुट्टै अलग अलग यानाः राजहंसयात झीसं लः व दुरु त्वंकेबलय्, ल्वाकछ्यानाः लः व दुरु त्वंकल धइगु खःसा व राजहंसयागु वगु चाहिँ नि म्हुतु वा चाहिँ नि झीसं वइगु चाहिँ नि थुतुनो धकाः धाइ। हला। व म्हुतु च्वकाय् वइके अज्याःगु क्षमता दइ। लःयात वं अलग यानाः दुरु जक वं अलग यानाः थःत माःगु दुरु जक त्वनी। इन्द्रिय द्वारा नं वास्तवय् झीसं न्हाय्‌पु चाहिँ न्हाय्‌पनं झीसं आः ताइच्वंगु दु। मिखां छुं रूप झीसं खनाच्वनागु दु। न्हासं छुं गन्ध, दुर्गन्ध, सुगन्ध नं ताइच्वनी। म्हुतुइ छुं सवाः वल कि चाकु माकु फाकु कथं रसास्वादन जुयाच्वनी। झीगु शरीरं द्वहं नं एकत्र जुल कि थिल धइगु खःसा नाइसे छाइसे व स्पर्शया अनुभव जुयाच्वनी। अथें तुं झीगु चित्तं नं, हला, सुंक न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वंच्वं फिरिक्क सः वल, सुं वल, फलानाम्ह वल, ढिस्काम्ह वल धकाः व चित्तं तुरुन्त छुटे याये फु। अज्याःगु मनायतनयागु व ज्याखँ यानाच्वंगु अवस्था दइगु खःसा, तर गुणयात झीसं गुण भाःपाः उकियात बांलाक कःघाये माःगु खँयात गुगु आः थन मिलिन्द प्रश्नय् वइच्वंगु गु चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु कथं छुं छुं उदाहरणत समययात ख्याल यानाः छलपोल छिकपिन्त छुं खँ जिं थन प्रकाश यायेगु बिचाः यानाच्वना। गथे कि जहाजया नायः, जहाज हाके याइम्हय्‌सिया सुंगु गुण दइ। जहाज हाके याइम्ह, पानी जहाज हाके याइम्ह, ला। पानी जहाज हाके याइम्ह व ड्राइभर धायेमाल का, पाइलट, ला। गुम्ह कि न्हिं चां व चाहिँ अप्रमत्त जुयाः, ला, वं चाहिँ व जहाजयात वं समुद्रय् हाके यानाच्वनी। उइगु गुण गथे, ला। वं हाके यानाच्वं थें तुं सुं गुम्ह योगीं अय्‌धइगु ध्यान, साधना, भावना याइपिं झीसं गथे न्हाचः थन 5 मिनेट जक हे झीसं ध्यान यायेबलय् नं छु जुइ? उखें सः वइ, थुखें सः वइ, गुलिस्यां मोबाइल सः वइ, मखु ला, वा गुलिं चाहिँ दुहां वय्‌सा कि छुं न छुं खँ ल्हाःगु सः ताइ, अले उखें हाकनं सः यात व झीगु ध्यान छु जुइ? मुडय् यंकी। तर झीगु उबलय् कर्तव्य छु? सासः दुहां वन, सासः पिहां वन। दुहां वंसा दुहां वन, पिहां वंसा पिहां वन, आनापान धकाः वा फलिङ राइजिङया रूपय् प्वाः फुलय् जुल, सुकय् जुल धकाः झीसं पलख स्वयेबलय् नं व ध्यान छथाय् केन्द्रित यानातये फु अवस्था दइ मखु, थाकु। तर थन न्हिं चां गथे व समुद्रय् जहाज हाके याइम्ह पाइलटं, हला, थःत अप्रमत्त जुयाः वं चाहिँ नि थःत एकदम ध्यान वा चाहिँ नि कन्सन्ट्रेसन, समाविष्ट जुयाः न्ह्यानाच्वनीगु अवस्था खः। छम्ह ध्यानी, छम्ह साधकं नं अप्रमत्त जुयाः थःगु चित्तयात तत्परतापूर्वक, विलिङनेस धकाः धाइ, तत्परतापूर्वक जिं छु चाय्काच्वनागु खः, अनुलोम प्रतिलोम च्वं क्वथ्यंक, क्वं च्वथ्यंक थीथी कथंयागु संवेदनाया प्रवाहयात झीसं स्वयाच्वनागु खःसा तुतय् मजुइक अटुट रूपं अक्षुण्ण प्रवाह कथं दिपा मदय्क उकियात स्वयेगु गुगु प्रयत्न झीसं याइ, उकथंयागु अप्रमत्त स्वभाव झीसं नं दय्केमाः। व जहाज हाके याइम्हय्सिके निगूगु गुण धकाः धइगु छु? व जहाज वं हाके यायां वनीबलय् गन खतरा दु, गन खतरा मदु, व नं वं स्वस्वं वनाच्वनी। गन गन ततःधंगु छाल वइगु खः, वा गन गन झीसा समुद्रय् आँधी वइगु खः, उकियात नं वं ख्याल याना वनेमाःगु व उइके गुण दइच्वनीगु खःसा झीपिं नं ध्यान साधना वनेबलय् कुशल छु, अकुशल छु, भिंगु छु, मभिंगु छु, सद्वेष, हला, व थें तुं निर्दोष, हीन, वा चाहिँ नि गु उत्तम, हाकुगु, तुयुगु छु बांलाःगु लँपु खः, उकियात नं ठीक व गलत झीसं छुट्याइ याना वने फुगु व अवस्था झीके दइच्वनेमाःगु खःसा जहाजया व पाइलटयाके लाखे न्ह्याबलें छगू भावना छु दइच्वनी, थ्व जिगु यन्त्र, हला, गु अन झीसा इन्जिन धकाः धाइ, व सुनानं मथीमा धकाः, व सुरक्षित जुइमा धकाः वं न्ह्याबलें तालं वइ दइ। सुयातं नं थीकेगु सइ मखु। उकथं झीपिं नं ध्यान साधनाया ख्यलय् वा छम्ह साधकया रूपय्, छम्ह योगीया रूपय् झीपिं न्ह्यानाच्वनेगु व अवस्थाय् झीके नं थीथी कथंयागु वितर्क वइ। काम वितर्क, व थें तुं व्यापाद वितर्क, विहिंसा वितर्क धकाः, हला। छुं नं कथंयागु प्यपुनेगु कथंयागु वितर्क, चाहे मनय् धौबजि वात्तु वालाच्वनेगु खँ कथं वइगु दु। अज्याःगुलिं नं झीसं नं न्ह्याबलें सतर्क जुयाः झीपिं नं संवर रूपी झीसं तालं वयाच्वने फुपिं जुइ फयेमाः। शान्त दान्त कथं व संवर रूपी तालं गथे व जहाज हाके याइम्हय्सिं थःगु इन्जिन सुरक्षा याइगु खः, झीसं नं व तालं वये थें तुं संवर जुयाः झीपिं नं सुरक्षित नकसां उकथंयागु व जहाज हाके याइम्हय्सिके दइगु गुणयात झीसं कःघानां कःघानां झीपिं न्ह्यानाच्वनेमाः धकाः थन उल्लेख यानातःगु दुसा व थें तुं मियागु गुण धकाः धाइ। आः मियागु गुण झीसं स्वयेबलय् मि जलपान तयार जुइ, मि झीगु भोजन तयार जुइ, झीगु शरीरय् मि बल्लाःसा, अग्नि बल्लाःसा नइगु पचय् जुइ, डाइजेस्ट जुइ, पाचन प्रणाली बांलाक ज्याखँ याइ, थ्व हे जक झीके सोच दु। तर थन थुइके माःगु छु, मियागु नं न्यागू गुण दु। हला। व मियागु न्यागू गुण मध्ये न्हापांगु गुण छु, चाहे व घाँय्म्ह जु, हला, चाहे अन चाहिँ झीत स्याउला हः आदि इत्यादि गु दु, उकियात वं छु यानाबी? मि उकियात चाहिँ नि वं बिस्तार बिस्तारं च्याकाबी, वा उकियात वं ह्वानाह्वानां छ्वय्काबीगु अवस्था दुसा झीके नं दुने पिने क्लेश रूपी, हला, गुलि नं मनिगु व गु चाहिँ नि झीसा चित्त विकारत दु, थुकियात नं व मि स्याउला हःयात च्याका छ्वये थें तुं झीसं नं व क्लेश उपक्लेश, चित्तया विकार, रजनीय गुलि नं स्वभाव दु, मनया खिति दु, उकियात झीसं च्वतुक्क तुइका छ्वयेगु व गुण झीसं नं सय्का कायेमाः, मियागु गुण। व थें तुं मियागु निगूगु गुण धकाः धइगु, मि धकाः धइगु निर्दयी जुइ। उइके करुणा चित्त दइ मखु, हला। उइके छुं नं कथंयागु वं चाहिँ नि माया क्यनाच्वनी मखु मि। वं तःधिकःम्ह धाइ मखु, चिधिकःम्ह धाइ मखु, ग्यास चाये धुन कि लः नं क्वइ, दुरु नं क्वइ। हला। अन झीसं भचा व्यवसाय लात धयागु खःसा झीगु वसः यक्व अन न्ह्यःने वंसा व नं वं चाहिँ छु यानाबी, छ्वय्काबी। व निर्दयी जुइ। व थें तुं झीपिं नं योग कथं, ध्यान कथं, योगीया रूपय् झीपिं न्ह्याः वनेबलय् झीगु मनय् नं थीथी कथंयागु क्लेश दइ। व थीथी कथं झीके वइगु व क्लेशप्रति झीपिं नं निर्दयी जुइमाः। झीसं नं व क्लेशयात करुणा तयाः झीपिं न्ह्यात धयागु खःसा व क्लेशं झीत थुनाछ्वइ, वं झीत ध्वाखालय् क्वखानाछ्वइगु अवस्था दइ। थुकथं मिया स्वंगूगु स्वभाव धकाः धइगु वं ख्वाउँसे च्वंगुयात नं नाश याये फु। ख्वाउँसे च्वंगुयात क्वाकाबी, अप्वः क्वात धयागु खःसा छु दइ? उकिं रंग जूसा व रंग हे खुइले यानाबी। अले वं नाश याये फुगु व क्षमता दइगु खःसा झीके नं दनावइपिं, हला। गुलि नं व उत्सुकतापूर्वक दनावइगु गुगु अकुशल मनोवृत्ति दु, व जुरुजारुं दनावइगुयात झीसं नं व ख्वाउँयात क्वाकाः खतम यानाबी थें तुं झीके नं अज्याःगु गुण, मियागु गुण थें तुं दय्के माःसा व मि धकाः धइम्ह प्रेम व द्वेषं व न्ह्याबलें मुक्त जुयाच्वनी। मियात प्रेमया मतलब दइ मखु, उइत द्वेषया मतलब दइ मखु। मि नाप सत्तिकः वल धइगु खःसा वं कारखाना नं धाइ मखु, छेँ नं धाइ मखु, हला। वं मचा नं धाइ मखु, तःधिकः नं धाइ मखु। व मि फुक्कं सखाप यानाबीगु व अवस्था दइ। तर झी नं यः धकाः उकी प्यपुने साथ गिं, हला। उकिं झीत गु चाहिँ नि अनासक्त भावपाखे झीत न्ह्याः वनेत अःपुइ मखु। गथे मियाके प्रेम मुक्त जुइगु, द्वेषं उइके मुक्त जुइ थें तुं झीके नं सुं गुम्हसिया नाप उकथंयागु मुक्त जुइगु स्वभाव दत धइगु खःसा, मिया गुण झीके नं दय्केगु ज्याखँ जुइगु खःसा, मियागु न्यागूगु स्वभाव धकाः धइगु अन्धकारयात वं नाश यानाः जः बी फु। खिउँथाय् मि च्यात अन्धकार दइ मखु, वं जः खय्के फु अवस्था दइ। उकथं हे झीके नं यदि अविद्या रूपी गु चाहिँ नि विधि व्यवहार ज्याखँ दइच्वन धइगु खःसा, मि च्याके धुनेवं अन्धकार मदयाः जः खय्के थें तुं अविद्या रूपी गु चाहिँ नि जः, अविद्यायात झीसं मदय्काः जः खय्के फुगु व ज्याखँ व विधि व्यवहार झीसं याना वने फत धइगु खःसा छु दइ? व मियागु स्वभाव थें तुं व गुणयात झीसं कःघाना वने फइ। गथे आः झीसं उदाहरणया रूपय् स्वयेबलय् भगवान बुद्धं राहुलयात ध्यान भावना यायेबलय् तेज, हला, तेज समान भावना झीसं याये सय्के माः धकाः महाराहुलोवाद सूत्र गु मज्झिम निकायलय् वइच्वंगु, हला। व महाराहुलोवाद सूत्रय् गुबलय् तथागत शास्ता जेतवनारामय् च्वनाच्वना बिज्याइगु खः। राहुलयात ध्यानयागु साधनायागु खँ स्यनाच्वनी। आनापान स्मृतिनिसें कयाः विपश्यना, आत्म अनुसन्धान धकाः धाइ। दुने दुने थ्यंक वनाः वाला माला वास्तविकता छु खः धइगु थुइकेगु गुगु व शिक्षा बियाः गुबलय् राहुल मुलपतिं छ्यानाः छम्ह सिमा क्वयाच्वनाः ध्यान यायेगु व ज्याखँ याइबलय् भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याकथं व ध्यान व साधना यायेबलय् गथे झीसं चतुर्महाभूत धकाः, पञ्चतत्त्व धकाः धाइ, पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातु, अझ आकाश धातु धकाः नं खला। व समानं झीसं ध्यानयात कःघायेमाः। गथे आः उदाहरण बियु झ्वलय् पृथ्वी धातुयात झीसं स्वल धइगु खःसा थ्व पृथ्वी नवः वांछ्वः, बासना वः वांछ्वः, सुनां भ्वाःक पृथ्वीयात प्यंकी वा माइया, उकियागु छुं प्रवाह दइ मखु। हला। झीसं आः नं थौंकन्हय् खनी, हला। हुँ पुतली सडकय् हुँ, वा हुँकन भृकुटीमण्डप तक हुँ, थ्व पृथ्वीयात अन, हला, झीसं छ्यलाबुला यानाः मयः जुक्क फुक्कं अन फुक्कं वांछ्वयेबी दइ न्ह्याः मदु ला? वं वांछ्वल, फोहोर वांछ्वया धकाः धाः ला? मधाः। न्ह्यागु हे कथंयागु झीसं व पृथ्वीयात वांछ्वयेगु वा चाहिँ फोहोर नवःगु अशुचि न्ह्यागु याःसां व थःगु ढंगं न्ह्यानाच्वनी हं पृथ्वी। धायेबलय् पृथ्वी समानं, अझ थन आपो तेजो समानं झीसं व ध्यान साधनायात बांलाक कःघाना वने फु अवस्था दत धइगु खःसा अन मैत्री सहगत, यानि कि झीसं मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, चतुर्ब्रह्म विहारया गुणयात तकं नं झीपिं कःघाना न्ह्याये फइगु अवस्था जुइबलय् अन गथे झीसं न्हाचः धइथें तुं यःसा यल धकाः झीपिं घय्‌सुनां प्यपुनिगु कथं मखु, मयःसा झीसं चिचिर दूर दूर यानाः उकिं गय् यानादिल उकियात घृणा यायेगु कथं मखु। अन ला झीपिं समान, दिट्ठे दिट्ठमतं, सुत्ते सुत्तमतं धकाः धाइ। खंसा खना जक धकाः मतिइ तयाः न्ह्याये फत कि उकिं दुःख जुइ मखु। लँय् वनी, चटक क्यनीपिसं चटक क्यनाच्वनी। ए, चटक क्यनाच्वन धकाः थःगु लँ फुलिना वंसा उकिं छुं नं प्रभाव दइ मखु। सायद छु क्यन मनूत हुलुहुलु धकाः झीपिं नं अय्‌कं न्ह्यःने वन कि मला, अन डमरु थानाः बिस्तारं मेमेगु अन गु चातक क्यनीबलय् अन बिस्तारं झीपिं प्यपुनसा वं नं झीत अन साली। 9 बजे थ्यनेमाःम्ह मनू, अले अन 11 बजे नं थ्यनी मखु, 12 बजे नं थ्यनी मखु, सालिगु ला थुकथं खः। तर दिट्ठे दिट्ठमतं, खन, खने जक धकाः फुरुक्क वंसा सिधल। गथे झीपिं गाडी वनेबलय् गाडी गुलि स्पिडं वन, झ्यालय् च्वंच्वंम्हय्‌सिनं सुं पिने खन का, यक्व खन सिधल का। म्हस्यूम्ह खंसा जक भतिचा झी, ए, फलानाम्ह खन का धकाः धाइ, फलानाम्ह थें च्वं धकाः धाइ। आ, मेपिं खंपिं न्ह्याक्व हे बांलाः धा, हाकुम्ह धा, तुयुम्ह धा, हाकुम्ह खन धाल सिधल का। हाकनं ए हाकुम्ह खन धकाः झीसं लिफः स्वइपिं टाइम हे दइ मखु। सिधल का, खन सिधल, अनं सिधल। अय्‌जूगुलिं झीपिं उकथं न्ह्याये फुगु कथंयागु चिन्तनयागु अभ्यास झीसं याये फइबलय् अन गु थन महाराहुलवाद सूत्रय् उल्लेख यानातःगु कथं प्यपुनेगु गु आसक्ति दु, उकिं झीपिं अलग अलग जुयाः वने फुगु व अवस्था दइच्वनी। धायेबलय् थन गुणयागु विषय झीसं खँ ल्हानाच्वना। आः व गुणयागु हे विषयत कयाः झीसं खँ ल्हायेबलय् थन आः खाचिगु न्यागू गुणयागु बारे नं खँ ल्हाये। खा लहिनातःपिं झीसं खना, खाचिगु गुण गज्याःगु दइ। थन आः मिलिन्द प्रश्नय् खायागु न्यागू गुणयागु खँ उल्लेख यानातःगु दु। आः खाचिगु न्यागू गुण धयागु मध्ये छगू न्हापांगु गुण धकाः धइगु व इलय् हे दनि हं, खा धइगु नं दनि हं। झी जक न्ह्यलं चायाः दनि मखु, खा नं दनि हं। व इलय् दनाः व नं आः गुलिं कुकुल्याङ्कु धकाः हाली, मखु ला, गुलिं क्वाक्वा यानाः हाली, तर व खा नं दने धुंकाः वं थःगु सः वं चाहिँ गु थ्वय्‌के माःगु खः बी, उकथं हे झीपिं नं ध्यान यायेगु खःसा, व गु साधक जुयाः झीपिं छगू शून्यागारय् च्वनेगु कथं वा अभ्यास यायेगु खःसा, ठीक इलय् दनेगु कथं। ठीक इलय् मदनेसा छु जुइ, झी छेँय् नं सुरय् कचकच जुइ, गवाय्‌क द्यनाच्वन, मखु ला, सिलः हे साला ब्यूसां नं आसेलय् आसे यानाच्वंच्वनीबलय् छु जुइ, व कलह जुइ। धायेबलय् दनेगु नं ठीक टाइम दु। खाचा दं थें तुं झीपिं नं ठीक टाइमय् दने सय्‌केमाः। न्हापा घडी मरुबलय् ला ग्वंगः हाल कि का थुलि बजे जुल धकाः दनीपिं दु नि। आः नं थौंकन्हय् मोबाइलय् अलार्म तयेगु जुल, मखु ला। आः ला घडी नं अलार्म तये म्वाःल, मोबाइलं फुक्कसितं फुक्क ज्याखँ याइपिं जुइ धुंकल। धायेबलय् अन नं आः थन खाचिगु गुण थें तुं इलय् दनेगु कथं, हला, इलय् द्यनेगु कथंयागु अवस्था दय्‌के माःगु खःसा व इलय् हालायागु थें तुं व इलय् दनीम्ह नं जुइ, अले बँय् तुतिं खितु खिनाः वं नसा क्वातु क्वानाः जक नइ। खां ला आः नं अथे यानाः नइगु खः। वं खितु खिनाः व थें तुं झीसं नं नयेगु वा छम्ह साधकया रूपय्, छम्ह योगीया रूपय् झीसं नयेबलय् नं थ्व नयाच्वनागु छगू प्रत्यवेक्षण कथं गथे आः झीसं पटिसंखा योनिसो पिण्डपातं पटिसेवामि धकाः गु ब्वनेगु दु का। उकिं छु झीत कनाच्वनी, थ्व नयेगु नसा जि ल्ह्वंक नयेत मखु हं, बांलाकेत नं मखु, विभूषणया निंतिं नं मखु, थ्व नयेगु नसा धकाः धइगु म्वायेया निंतिं खः। थ्व जीवनयात न्ह्याकातयेया निंतिं खः। थ्व जीवनयात सार्थक कथं न्ह्याकातयेत, चरित्र सुधार उद्धारया निंतिं विचार, बांलाकाः विचार, विवेक बुद्धियात कःघाना वनेत नयेगु खः धकाः उकथं व खां खित्तु खिउँ थें तुं, नइ थें तुं, उकथं झीसं नयेबलय् व नयेगुयात छगू जीवनया छगू आधार कथं वा चाहिँ नयेया निंतिं म्वायेगु कथं मखु, म्वायेया निंतिं नयेगु कथं व बिचाः यानाः झीसं बुँ उकियात काये सय्‌के माःगु खःसा, व थें तुं मिखा दःसां नं व खा छु जुइ, बहनी जुल कि वं खनी मखु, व कां जुइ। हला, खां उलि खनी मखु, बखुं नं अथे खः। हला। धायेबलय् व खां गथे बहनी जुल कि खनी मखु, छम्ह योगीं नं छु यायेमाल कि गथे रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श धकाः झीके दु। हला, इन्द्रिय द्वारत दु। थ्व इन्द्रिय द्वारयात नं झीसं सम्हालय् यानाः गथे खिउँथाय् व खाचं खनी मखु थें तुं झीसं नं मखं छुं यानाबी माःगु अवस्था दइ। मखं यानाच्वने फुगु, थन कात्यायन भन्तेगु थेरगाथाय् वइच्वंगु कथं कि मिखा दुसां नं मिखा तिसिनाच्वनेगु, हला, न्हाय्‌पं दुसां नं मताः छुं पह यायेगु, हला, वा थुइका काये फुगु, सीके फुगु अवस्था दुसां नं मसः मस्यू थें च्वनाच्वने माःगु, अज्याःगु विधि व्यवहारय् वनेबलय् अय् यानाः नं यानाच्वने सइकेगु व अवस्था झीके दइच्वने माःगु खःसा, गथे व खायागु न्यागू गुण कथं व खाचित झीसं चिचिगु चागलं कय्‌काः ख्याना छ्वःसां नं व खां लाखे थःगु व खागः त्वःती मखु। उखें थुखें वनी, हाकनं व खागलय् वइ थें तुं आखिर झीसं नं व ध्यान साधना याइपिन्सं व स्मृति प्रस्थान भावनायात झीसं क्वातुक कःघानाः गु झीसं इलय् ब्यलय् वा चाहिँ नि मज्झिम निकायलय् वइच्वंगु कथं जू, चाहे दीघ निकायलय् वइच्वंगु स्मृति प्रस्थान, महास्मृति प्रस्थान सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु कथं झीसं गु शरीर काये कायानुपस्सी, वेदनाय् वेदनानुपस्सी, चित्ते चित्तानुपस्सी, धर्मे धर्मानुपस्सी जुयागु झीसं न्ह्यायेमाः दइगु खँ इलय् ब्यलय् झीसं गुगु न्ह्यानाच्वनागु दु। वास्तवय् झीसं नं भगवान बुद्धयागु शासनयागु सारयात कःघानाः उकियात सुरक्षा यानाः झीपिं न्ह्यज्याः वने फत धइगु खःसा झीपिं नं थःथःपिं सुरक्षित जुयाः झीपिं न्ह्याः वने फु। व अवस्था दइगु खःसा गथे सारिपुत्र महास्थविरं कना बिज्याःगु छगू उदाहरण झीसं स्वयेगु खःसा व सुदन्त किसि गुगु थःगु स्वांयात वं सुरक्षा यानाः वा चाहिँ दलदल धरापय् क्वब्वाः वंम्ह व किसि व दलदल धराप ध्वंपं थाहां वयेगु कुतः याइगु खः। झीसं नं थःके थीथी कथंयागु गुण अभिवृद्धि यानाः झीपिं न्ह्यज्याः वने फत धइगु खःसा गुगु सांसारिक दुःख बन्धन धा, पंगः कछिंगः धा, समाजय् थीथी कथंयागु उलझन, हला, गुगु अन्तो जटा बहिः जटा धकाः धाःथें तुं उखें नं गथः, थुखें नं गथः, व स्वतिपाँय् स्वतु मतु स्वयाच्वनी थें तुं अज्याःगु गथःयात फ्यना वनेगु लागि झीके नं गुण झीसं तनन्तं अभिवृद्धि यानाः झीपिं वने फत धइगु खःसा झीपिं नं ठीक थासय् थ्यंकः वने फुगु अवस्था दइ। अझ नं थन जिं छलपोल छिकपिन्त चाहे व छुँचियागु गुण, काबलय्‌गु गुण वा पलेस्वांया गुण, अज्याः अज्याः नं छुं खँ कन धकाः मतिइ ला तया वइगु खः, हला। तर अय्‌सां नं घडी नं जितः थन स्व, थन स्व धाःथें नं जुयाच्वन, हला। थन स्व, थन स्व वं मधाःसां झी नं अन स्वये स्वये थें जू, मिखा नं अन ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वन तिनि। तर पलेस्वांयात जक झीसं स्वयेगु खःसा मिलिन्द प्रश्नय् पलेस्वांया स्वंगू गुण दु, हला। व पलेस्वांया स्वंगू गुण मध्ये पलेस्वां छु जुइ? लखय् ब्वया वइ, हला। लखय् ब्वया वइगु पलेस्वां बिस्तार बिस्तारं तःमा जुइ, वृद्धि जुइ, तर व लखय् लिप्त जुइ मखु। लखय् लिप्त मजुइ थें तुं झीपिं नं थ्व हे सांसारिक जीवनय् झीपिं नं मांया कोखं जन्म जुइ, तर ल्वायेगु, हालेगु, हला, लाभ, निन्दा, प्रशंसा, अज्याः अज्याःगु कथंयागु ज्याखँ दु। अज्याःगुलिं झीपिं नं लिप्त मजुसे अलिप्त जुयाः न्ह्यायेगु व पलेस्वांया गुण झीके नं दयेमाः। पलेस्वांया निगूगु गुण कथं गथे व लखं अलग्ग थाहां वयाः ढकमक्क धाय्‌क सर्गतय् स्वयाः आकाशय् अलग्ग ह्वइच्वं थें ह्वइच्वनीगु खः। उकथं झीपिं नं लौकिक संसार स्वयाः नं लोकोत्तर धर्मय् झीपिं नं न्ह्याःवने फु अवस्था दयेमाःसा गुबलय् पलेस्वां ह्वइच्वनी, उबलय् भतिचा जक फय् वःसां नं, व पलेस्वां जक मखु, व पलेस्वांया दँ नापं सनी हं। लिगलिगिं वारवारां सनी थें तुं यदि झीके नं भ्याभतिचा व क्लेश, चित्त मल धकाः धाइ, चित्तयागु व विकार धकाः धाइ, अज्याःगु झीके नं उत्पन्न जुइसाथं व उत्पन्न जुल धकाः झीपिं नं भय खंपिं जुइमाः। व भय जक मखु, तुरुन्त झीपिं संयम जुयाः, अन तुरुन्त झीपिं अप्रमादी जुयाः झीपिं न्ह्याये फुपिं जुल धयागु खःसा पलेस्वांया गुण झीके नं दइ। झीसं नं व पलेस्वां थें तुं व ख्वःगु लखं अलिप्त जुयाः झीपिं नं ह्वइच्वने फुपिं जुयाच्वनी। अय्‌जुयाः झीसं नं थःथःपिनिगु जीवनय् गुलि जीवन झीसं व्यतीत याये धुन, गुलिस्यां 70 वर्ष स्वयाः नं, गुलिस्यां 80 वर्ष स्वयाः नं अप्वः पार करे जुइ धुनपिं झीपिं दु। हला, थन दकलय् थँजि उपासिका ला झी धनलक्ष्मी उपासिका खः। 3 क्वः जंक ला क्वचाये धुंकल। हला, धायेबलय् 3 क्वः जंक क्वचाःम्ह उपासिका नं थन दु। हला, वयां झी आः लच्चा उमेरय् ग्वःदँ दुपिं, थ्वःदँ थ्वःदँ दुपिं धकाः थन फुक्कं झीपिं गुलि नं दु। गुलि नं सिधये धुंकूगु झीगु उमेर दु, आयु दु, वं वन। तर ल्यं दनिगु, बाकि दनिगु थ्व उमेरय् आः थुन्हु जिं थ्व गुणयात दय्‌के, थ्व गुणधर्मयात सञ्चय याना वने धइगु उकथंयागु सकारात्मक सोच, उकथंयागु रचनात्मक विधि व्यवहारयात झीसं कःघाना वने फुसा झीपिं न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं, न्ह्याम्ह न्ह्याथाय् हुँ। हला, न्ह्यागु हे कथं झीसं गु थ्व सकारात्मक चिन्तनयात फलिफाप जुइगु कथं झीपिं न्ह्याये फत धइगु खःसा व जीवन याउँसे च्वनी, व जीवन यइपुसे च्वनी, व जीवन न्ह्याइपुसे च्वनी। थुकथं यइपुगु जीवन, न्ह्याइपुगु जीवन, फलिफाप सिद्ध जुइगु कथंयागु जीवन, सफलतापूर्वक न्ह्याकेगु जीवन, अले जीवनय् नस्वाः वःगु स्वां थें ह्वइगु जीवन छलपोल छिकपिं, झीपिं सकसितं प्राप्त उबलय् जुइ, गुबलय् झीसं नं गुणपुंनियागु गु चाहिँ नि वास्तविक अर्थयात प्राप्त यानाः थुइका सीका झीगु थथःगु जीवनय् नं स्वां ह्वइगु कथं नस्वाःगु स्वां ह्वइगु कथंयागु गुणधर्म झीसं नं तनन्तं अभिवृद्धि यानाः सञ्चय यानाः पारमिता गुणधर्म झीसं अभिवृद्धि यानाः पार तरे जुयावने कथं, हला, खुसि पारि वने थ्यंकः वने थें तुं झीसं नं मार्गफल व मार्गज्ञानयात तनन्तं अभिवृद्धि यानाः सत्तिक सत्तिक झीपिं वने फत धइगु खःसा झीगु जीवनय् नं स्वां ह्वइ, नस्वाःगु स्वां ह्वइ, थ्व जीवन सार्थक जुइ, याउँसे च्वनी, सकस्यां जीवन याउँसे च्वनेमा, सार्थक जुइमा, अन्ततो गत्वा निर्वाणमुखी धर्मय् सुप्रतिष्ठित जुयाः न्ह्याये फुपिं जुइ फयेमा धकाः छलपोल छिकपिं सकसितं शोको रोगो विनस्सतु धइगु दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित भिंतुसे थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद। का थन परित्राण पाठ यायेगु नं दु। विशेषं थौं आः झीया जलपान दाता कथं कमल केशरी तुलाधर, अथें तुं वय्कःया अमेरिकाय् च्वनाच्वनादीम्ह लुजरत्न तुलाधर काय्, भाजु लगायत सकल परिवारपिं, अले थौं भिं बुदिं जुयाच्वंम्ह ला संजोग कि संयोग, संजोग संयोग खँ वयेधुन खः ला। आः वय्कःयात नं सुखी निरोगी जुइमा, सुस्वास्थ्य जुइमा धकाः कामना यासें आः थन काय्चा जुल मखु ला संजोग झी दान सभा उपासिकाया। वय्कःयात नं आः सुखी निरोगी सुस्वास्थ्य जुइमा धकाः कामना। नां जक धाःसा का नि। अथें तुं अले थौं मेगु थन जलपान दाता कथं झीया पूर्णमान शिल्पकार जुयात नं झीसं थन लुमंकाः वय्कःया जहान झी हिरादेवी उपासिका थौं थन झायाच्वनादीगु दु। उखुन्हु वैशाख 22 गते 2078 वैशाख 22 गते मदुम्ह वय्कः थन पुलांगु विहार जुयाच्वंबलय् थन विहारय् नकतिनि नकतिनि वइगु व इलय् नं यक्वं गुगु थन शनिबार, मंगलबार हप्ताय् निकः ध्यान जुइ, व थें तुं बुद्ध पुजा जुइगु इलय् झीया थन पुलांपिं उपासिकापिं कथं धनलक्ष्मी, झीया हितलक्ष्मी, शान्तादेवी, शान्तलक्ष्मी लगायत थन गुलि नं दातापिं झीपिं दु, सकसिनं गुलिस्यां म्हस्यू, गुलिस्यां पुलांपिन्सं म्हस्यू, हला। कि वय्कः पूर्णमान शिल्पकार ध्यानय् नं तसकं हे छम्ह साधक कथं शान्त दान्तम्ह, छम्ह शरीरय् उपासक पूर्णमानजु। आः वय्कःया खुन्हु लुमंकाः थौं वय्कःया जहान हिरादेवी शिल्पकार लगायत म्ह्याय्पिं तिमिला, रश्मि, व थें तुं सुमनश्री, शोभा, रचना सकसितं नं गुगु थन जहान परिवारपिं सकसियां नं सुखी निरोगी, व थें तुं पूर्णमान शिल्पकारजुयात नं सुगति सहित निर्वाण झीसं कामना याये। लिसें लिसें आः थन गुगु मेमेपिं छलपोल छिकपिं सकल दाता परिवारपिन्त नं सुखी निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः कामना यासें छलपोल छिकपिनि सकसियां परिवार परिवारय् नं सुखी निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, छेँय् छेँय् स्वस्ति शान्ति मंगल जुइमा धकाः आः थन दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका यासें भन्तेपिनिपाखें गु परित्राण पाठ जुइत्यंगु जुलसा हयेगु ला? महयेगु गय् यानाः धायेगु? जिगु याकनं हयेमाल। थ्व फुक्क लाइभ जुयाच्वंगु दु। अले खः या धकाः धाल। थ्व हये ला धाःगु नं फुक्कसियां ताइच्वंगु दइ, स्वइच्वंगु दइ। थन न्ह्यःने गनं तयेमाल, नां जक जितः धयादिसँ। छुकिया थ्व? विकेश जर्मनी ला? का, का, विकेशयात नं आः सुखी निरोगी सुस्वास्थ्य कामना याये, हला। हानं मेगु। का, जलपानय् नं तंसा, हला। का, तंसा। गुलि का। का, थौं जलपान नां नं यक्व कयागु दु, हला। हानं तंसा नं वःगु दु, आः जलपान नं भचा ग्वारा ग्वारा चिनी जुइ। क्वाति क्वाक्क नं त्वनेगु जुइ, मखु ला, क्वाक्क क्वाति त्वनेगु थौंकन्हय् आः हानं मरि नं थ्याक्क केलाः टुक्रा टुक्रा यानाः नयेगु, व नं चलन वःगु दु, आः थन नं छु छु चलन दु, अले छलपोलपिं थन सिधय्काः दनाः वंबलय् खँ कनीतिनि। का हाकनं छकः सकसियां जय जुइमा, मंगल जुइमा धकाः कामना यानाः हे आः परित्राण पाठ याये। सकसियां एकचित्त एकाग्र यानाः परित्राण पाठ न्यनादिसँ। बिज्याहुँ छकः साधुकार सकसियां। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, ञायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन पिशाचकं सप्रेतं अनुमोदित्वा समागतशासने रता पमादरहिता होन्तु आरक्खकासु। विशेषतो शासनस्स च लोकस्स vuddhi bhavatu sabbadā sāsanampi ca lokañca devā rakkhantu sabbadā saddhiṃ hontu sukhī sabbe parivārehi attano anīghā sumanā hontu saha sabbehi ñātibhi. Rājato vā corato vā manussato vā amanussato vā aggito vā udakato vā pisācato vā khāṇukato vā kaṇṭakato vā nakkhattato vā janapadarogato vā asaddhammato vā asandiṭṭhito vā asappurisato vā caṇḍahatthiassamigagoṇakukkuraahivicchikamaṇisappadīpiacchataracchasūkaramahiṃsayakkharakkhasādī nānābhayato vā nānārogato vā nānāupaddavato vā ārakkhaṃ gaṇhantu. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। साधु, साधु, साधु। कन्हय्‌या जलपान झी ज्ञानी तण्डुकार उपासिका परिवारपिनिगु खः। श्रद्धालु उपासकवृन्द, झीगु गुगु धर्मदेशना थौंया धर्मदेशना थन क्वचाःगु जुल। वसपोल धर्मदेशक भन्तेत आपालं आपालं साधुवाद। आः झीगु ज्याझ्वःपाखें धर्मदेशना यानाबिज्याःम्ह भन्तेत धर्मपुजा लःल्हायेगु खः। धर्मपुजा लःल्हायेत कमलकेशरी तुलाधर, लुजरत्न तुलाधर सपरिवारपाखें धर्मपुजा लःल्हायेत इनाप यानाच्वना। साधु, साधु, साधु। अले वथे नं तुं। साधु, साधु, साधु। अले वथे नं तुं झी मेगु जलपान दात नक, अले वथे नं तुं धर्मपुजा लागि हिरादेवी रत्न, हिरादेवी शिल्पकार उपासिकायात न्ह्यःने झायाः धर्मपुजा लःल्हायेत इनाप यानाच्वना। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। एकैछिन हे। त झी आः वइगु गुंला धर्म क्वचाइगु दु। झी फुक्कसियां चाहिँ नि थन भन्तेपिन्त चाहिँ नि भोजन, अले झी उपासक उपासिकापिन्त सकसियां भोजनया व्यवस्था। अथे तुं थ्व झीत न्ह्यःने तःगु गुलपाः दु। 15 खुन्हु गुलपाः जाय्केगु, गुलपाः जाय्के जाय्केगु दु। अथे हे चाहिँ नि सिबें चाहिँ नि गुंला खुन्हु, गुंलाया चाहिँ नि पालु खुन्हु चाहिँ नि भन्तेपिं निम्हय्सितं चाहिँ नि चीवर दान यायेगु। चीवर दान यायेगु चाहिँ नि व्यवस्था यानाच्वंगु दु। उकिया लागि झी सकसियां चाहिँ नि फक्व चाहिँ नि ग्वाहालि यायेगु चाहिँ नि इनाप यानाच्वना। अथे चाहिँ नि ग्वाहालि याःपिं चाहिँ नि मनूत झी चाहिँ नि उपासकपिं चाहिँ नि नां चाहिँ यायेगु। मन्जु तण्डुकार थापा निगः 2000। अथे हे जुजुभाइ मंगल लक्ष्मी कंसार चाहिँ तुलाधरपाखें 2000, सुनकेशरी श्रेष्ठपाखें 3000 वःगु जुल। अथे हे छिकपिन्सं चाहिँ नि गुलि सक्यु चाहिँ सहयोग यानादिसँ। नकतिनि सूचना न्यनादिल। थौं झीसं गुंपुन्हि खुन्हु गुणधर्म सञ्चय यानाः गुगु आः थन बुद्ध विहारय् लक्ष्यंकं गुगु थ्व गुणधर्म देशना अन्तर्गत झीपिं मुनाच्वनागु जुल। थौं क्वाति च्वनेगु जुयाः झी सकसियां छेँय् छेँय् नं लिमलाः फुमलाः नं जुइ फु। तर लिमलाः फुमलाः जूसां नं सायद थ्व गुंला धर्म देशना अन्तर्गत थौं भचा दकलय् अप्वः उपस्थिति नं थौं हे दु ला खः ला धइथें जिं धाय्क मिखा ब्वइच्वना। थ्व बांलाःगु संकेत नं खःसा, तर सकलें सकलें झीपिं सुरक्षित जुयाः न्ह्यायेमाःगु थौंया थ्व परिस्थितियात नं छलपोल छिकपिं सकसिनं वाःचाय् काय्च्वनेमाः। अय्जुयाः थन नं जिं लुमंकाच्वनागु जुल। गुलि नं प्राप्त यानागु पुण्य दु, आः झीसं लुमंकेमाःपिनिगु चाहे जन्मदाता मां अबुपिं जु, बाज्या अजिपिं जु, जहान परिवारपिं सुं गुम्हसित नं झीसं लुमंका यायेमाःगु पुण्य सञ्चय यानाः प्राप्त पुण्य सुगति सहित निर्वाण लाभ जुइमा धकाः कामना यानाः थ्व अन्तय् झीसं लुमंकेमाःपिनिगु गुण झी सकसिनं लुमंकाः हे पुण्यानुमोदन यायेगु जुइ। अय्जुयाः छलपोल छिकपिं सकसिनं थःथःपिन्सं लुमंकेमाःपिं गुण लुमंकेमाःपिनिगु गुण लुमंकादिसँ। गथे थौं वा जलपान दाता छम्ह परिवार, हिरादेवी उपासिकाया जहान, व थें तुं झी दिवंगत उपासक पूर्णमान शिल्पकारजुयात लुमंकूगु थें तुं, लुमंकेगु थें तुं, झीसं नं थःथःपिनि लुमंकेमाःपिं लुमंकाः सुगति सहित निर्वाण लाभ जुइमा धकाः कामना यासें पुण्य अनुमोदन याये। लिसें लिसें छलपोल छिकपिं सकसियां थुकथं हे धर्मय् सुप्रतिष्ठित जुयाः न्ह्यानाच्वनेत सकसितं छुं नं कथंयागु मनुष्य भय, अमनुष्य भय मदयेमा। याउँक सकलें सद्धर्मय् प्रतिष्ठित जुयाः थःथःपिन्सं याये फुगु गुणधर्मयात तदन्तं अभिवृद्धि यानाः न्ह्याये फुपिं जुइ फयेमा धकाः दुनुगलंनिसें कामना नं यासें आः झीसं अन्तय् पुण्य अनुमोदन, पुण्यानुमोदन सामूहिक रूपं हे यायेगु जुइ। सकसिनं छकः हाकनं साधुकार धयादिसँ। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। इदं नो ज्ञातिनं होतु, सुखिता होन्तु ज्ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुण्यसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च। अतो निब्बानसम्पत्ति।